सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 14 दिसंबर राष्ट्रीय ऊर्जा संरक्षण दिवस है। ऊर्जा बचावा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी भव्य विश्वनाथ धाम राष्ट्र के नाम कैलन समर्पित। उ कहलन, भारत के शक्ति और भक्ति के आगे कोई तरह के चुनौती टिक न पौतक। शिव दीपावली से काशी के घाट होल दिया से जगमग। अब ई बच्छर न बजत ढोल बाजा, कहे से कि खरमास शुरू हो गए। उड़ीसा के बालासोर तट से स्वदेशी टॉरपीडी सुपरसोनिक मिसाइल के कैल गेल सफल परीक्षण। मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका कि बिहार जे सबला पीछे है, तब एकरा विशेष राज्य के दर्जा जरूरी है। अभियो अपन बिहार के 21 जोड़ी पैसेंजर ट्रेन में लग रहल है एक्सप्रेस ट्रेन के किराया। ईडी पूर्व सांसद अतीक अहमद के 8.14 करोड़ के संपत्ति कैलक कुर्क। संसद पर हमला के 20वीं बरसी पर श्रीनगर में पुलिस बल के बस पर आतंकी अंधाधुंध फायरिंग कर दलन, जेकरा में 2 गो पुलिसकर्मी के मौत हो गए और 12 गो पुलिसकर्मी घायल हो गए। स्पेस एक्स के संस्थापक Elon Musk Time person of the year चुनल गेलन। ब्रिटेन में ओमिक्रोन से होयल दुनिया के पहिल मौत। प्रधानमंत्री बोरिस बेकर कैलन मौत के पुष्टि। दुनिया भर के 63 देश में अपन गोड़ पसार चुकल है ओमिक्रोन। विश्व शांति लेल गया के जेठियन में 8वीं धम्म पद यात्रा शुरू कैल गेल। आज गया जी में चलावल जाए कोरोना वैक्सीन के सेकंड डोज महाअभियान। अतरी के सीढ़ पंचायत सरकार भवन में चोरी हो गया। कोच प्रखंड के बाली गांव में खरिहान में आग लगे से सैकड़ों बोझा धान के जर के राख हो गए। अब कुछ खेल के समाचार। अभ्यास सत्र के दौरान रोहित शर्मा चोटिल हो गए। उ दक्षिण अफ्रीका टेस्ट में भाग न ले पौतन। उनका जगह पर प्रियांक पंचाल के टीम में लेल गेल है। ऑस्ट्रेलिया के तेज गेंदेबाज जोश हेजलवुड चोटिल होवे के चलते दोसर का एसेज टेस्ट न खेल पौतन। पाकिस्तान पहिलका T20 match में वेस्ट इंडीज के 63 रन से हरा दिलक है। ऑस्ट्रेलियाई बल्लेबाज डेविड वार्नर और न्यूजीलैंड के हैली मैथ्यूस महीना के सर्वश्रेष्ठ क्रिकेटर चुनल गए। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि अगला 48 घंटा में तापमान 7 डिग्री तक नीचे गिर सका है। कनकन्नी है, कनकन्नी से बचथिन। कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाथे, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथे और जो उम्र 18 बछर से ऊपरे है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेते। चली चली एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।